नमस्कार। रउआ सबके हार्दिक स्वागत बा। ई चैनल पर हुआ भोजपुरी माटी के मिठास किताब के समीक्षा जिंदगी खातिर बढ़िया सुझाव मिली। आज हमनी के द पावर ऑफ नाउ किताब के समीक्षा पर चर्चा करब जा। ये किताब मशहूर लेखक एकहार्ट टोले के लिखल ह, जे हमनी के वर्तमान में जिए के महत्व के बारे में बतावेला। ये किताब सिखावेला कि कैसे हमनी के तनाव आ चिंता अधिकतर भूतकाल आ भविष्य के लेके होखेला, ओकरा के छोड़ के हमने के वर्तमान में जी सके नहीं जा। टोले कहता रहे कि हर आदमी के जीवन में शांति, स्पष्टता नया ऊर्जा तब आ सकेला जब वो वर्तमान में जिए। किताब के जौन बुनियादी सोच बा वर्तमान में जिए खातिर बा। टोले किताब में बतावता रहे कि तनाव के असली जड़ भूतकाल के पछतावा और भविष्य की चिंता के लेके होखेला। वो कहता रहे कि मन के आदत बा कि हमेशा वो भूतकाल में चल जाई आ पछतावा करावत रहेला, या कभी भविष्य में लेके चल जाई आ चिंता करत रहेला कि अब का होई, कैसे होई। ये किताब कहता है कि ना, अगर हमने की शांति चाहिए तो हमने के वर्तमान में जिए के पड़ी। काहे कि जौन बीत गईल ओकरा के हमने के बदल ना सकेनी जा, आ भविष्य के चिंता करके कुछ हासिल ना हो सकेनी जा। वर्तमान पर यदि हमने के ध्यान देव जा तो हमने के एगो शांति और संतोष से जीवन जी सकेनी जा। फिर कहता रहे आत्मचेतना के परख। टोले के विचार बा कि आदमी के अपना के एगो अलग पहचान बनावे के चाही, हमेशा कुछ चिंता में ना पड़ रहे के चाही। आदमी दूसरा के अलग से सोचेला, अपना के तुलना करेला, तनाव पैदा करेला। किताब कहता कि अगर हमने के असली अपना के पहचानब जा तो हमने के अपना मन में शांति आई, सोच आई, इसे ईगो के छोड़े के चाहिए, तब आत्मचेतना के तरफ हमने के बढ़ सके जा, असली सुख शांति पा सके जा। फिर कहता है साक्षी बने के तरीका। किताब में एगो तरीका सिखावल गईल बा कि जेकरा में कहता है कि हमने के कोई काम के साक्षी कैसे बन सके जा। में आदमी के विचार और भावना के देख के सिखावल गईल बा। वो में हमने के जैसे जैसे अभ्यास करब जा वैसे दिमाग में चलत विचार गुजर जाई, आ हमने के ओकरा में फंसे के जरूरत नहीं है। ओमे हमनी के चिंता तनाव धीरे धीरे कम हो जाई। ये तरीका माइंडफुलनेस और मेडिटेशन के रूप में बहुत कारगर साबित हो सकेला, खासकर वो आदमी खातिर ये बहुत जल्दी तनाव में आ जाला। फिर कहता रहे वर्तमान समय पर ध्यान लगावे चाहिए। ये किताब में टोले बतावत रहे कि वर्तमान के हर पल के जिए के कोशिश करे के चाहिए। वो कहता रहे कि आज हमने के अपना अभी के पल में अगर खुश महसूस करब जा तो बहुत उनके चिंता से भी मुक्ति हो जाई और भविष्य की चिंता से भी मुक्ति हो जाई। आदमी आज पल में के जौन भी पल जियता ओकरा के खुशी से स्वीकार करी तो जिंदगी में तनाव निराशा के जगह में शांति या संतोष आ सकेला। यही से वो कहता रहे कि वर्तमान में ध्यान लगावे के चाहिए। ऐसे आदमी की मानसिक शांति जब हासिल हुई तो जीवन में सकारात्मक बदलाव हो सकेला। ये किताब में कुछ प्रैक्टिकल टिप मेडिटेशन के तरीका भी बतावल गईल बा। वो कहता है कि रोज थोड़ा समय निकाल के हमने के वर्तमान समय पर ध्यान दे के, सांस पर ध्यान लेके, शरीर के बाकी कुछ छोटा मोटा तरीका वो बतावता रहे, एक्सरसाइज के चाहे जैसे भी हमने के वर्तमान में अगर जिए के लागब जा तो ओकरे आदत लाग जाई। फिर मन में एगो बहुत सुंदर शांति आत्मविश्वास आ सकेला। फिर किताब के एगो खास बात बा कि बड़ा ही सहज भाषा में लिखल गईल बा, जैसे हमने के कोई भी आदमी एकरा के पढ़ के समझ सके जा। एक किताब में आदमी ये दुनिया में एगो नया नजरिया मिली, हमने के चिंता तनाव से हटा के अपना जीवन में सुख शांति के अनुभव कर सकने जा। उससे का फायदा है कि सकारात्मक बदलाव आ जाए जीवन में। यही से अगर वो अपना जीवन में शांति संतोष नया ऊर्जा खोज रहा बनी तो पावर ऑफ नाउ के एक बार जरूर पढ़े के चाहिए रहुआ। ये किताब में हमने के रोज रोज के चिंता तनाव से मुक्त पाके जिंदगी के नया राह दिखा सकनी जा। यहाँ तक रह सब सुननी रह सब के बहुत आभार। फिर हमने के एक नया किताब पर आगे चर्चा करल जा। धन्यवाद, प्रणाम।